देखो तो, ई घर में ऊ ढांडू है, ऊ देवर, लेकिन ऊको इतनो आसरो नहीं है कि जे औरतन के काम नोई, कांदी आदि काटबो, सो ऊ काट के धर देवे भैंसियन के लाने। हाँ, जो भी हमइयाँ करने, भौजी तो है, भौजी तो है जिंदाबाद, सो बेई करे। लेकिन मैं ऊके मुँह पे कौन कछु कह सकत कि ऊके मुँह पे ऊहाँ कछु बुरा भलो कह दो, कैसे ऊ देवर है ना, बहुत अच्छो है, मोरी हर बात मान ले। अगर मैंने कह दी कि देखो लाला, उते जाने, तो उते चलो जाए हूँ। मैंने कही देखो लाला, जो गेहूँ धैन जाने चक्की पे, सो उते चलो जाए। मैं जो कहूँ सो ऊ करत ऊ। यही के लाने तो ऊ मोई लाने मतलब अच्छो है कि हाँ ठीक है, घर को तनक मनक काम कर दे तो मोरी बात मानत, सबसे बड़ी बात। सो ऊ अच्छो है मोई लाने। और मो पे इतनो विश्वास करत, अपनी लुगाई से भी ज्यादा विश्वास करत। का करत है? मैं जो कहती। हाँ, हाँ, बैठी रह, मैं जो कहती। कांदी आदि तो मैंने काट दई है भैंसियन के लाने। और मो तनक मूड़ सो घूम रहा, तनक जे पाँव चीब रहे। दबा तो दे तनक मोए पाँव। ओ मताई, मैं काय दबाऊं तोए पाँव? मोए खुद चीब रहे, ते दबा दे। ओ मताई, ते आज कितना ऐसो कान लगी? काय हमने तुम्हारा कछु काम नहीं करो का? तो काय ते मोए लाने इतनो नहीं कर सकता? हालांकि तो बड़न के पाँव गोड़े दबाउत है। सुनो जिज्जी, अब जमाना बहुत बदल गओ। अब चाहे जे को चाहे जी के पाँव दबाओ, हमारे खुद पिरा रहे, तुम दबा दो चाहे हमारे उल्टे। एन दबाए हैं तुम्हारे पाँव, जौन दिन तबीयत खराब रहती ना, सो ऐसी डरी रहती, सो हमने रोटी पानी करो, सब कछु करो, पाँव दबाए, मूड़ दबाओ। ओ मताई, जिज्जी ने कब या दबा दे, देख तो कितनी कितनी फेंक रही। देख तो कोरोना आओ तो इतनी सेवा करी तोरी, लेकिन ते ना सुधरी दुष्टन कहूँ की। कोरोना आओ तो सुमई निपट जाती, कहे पाँव दबाए बची रही। का कही तेने? कछु नहीं, जो कही हमें नहीं दबाने पाँव, जाओ। ठीक है, ना दबा। आओ। देख तो ई कंजड़िया की नास हो जावे, नांगन कहूँ की, इन्हें दिखा दो अपना असली रूप। देखो तो मैं तो बड़े होने के नाते हर काम करत हूँ और छोटन की तक सेवा करत हूँ कि जो मोरो छोटो है तो मोए की सेवा नहीं करनी चाहिए, मैं वो भूल जात हूँ कि कोई बात नहीं, कोई परेशानी में है तो मैं उकी मदद करत, लेकिन मोए आज पाँव चीब रहे थी, उन्हें छोटे होवे के नाते मोए पाँव नहीं मिल रहे। अब मैं उहाँ है ना, छोड़ो ना, अब मैं देखत, उन्हें अच्छो नहीं करो मना करके कि हाँ जिज्जी मैं ना दबाऊँ तोए पाँव। अब मैं देखत पाँव का मोए मूड़लो दबा है बा, और एन सेवा करे। ऐसो का करो मैं? उहाँ मजा तो चखाना ही पड़े। उन्हें ऐसे कैसे कौन मुँह से मोए मना कर दई? का करो, का ना करो? एक काम करन दो। उको आदमी तो भाई नौनो है और मोए है ना बड़ी बेन समान मानत है। मोरी हर बात मानत और मोरी हर बात पे विश्वास करत। अब एक काम करन दो, ओई के आदमी है, ओई की लुगाई के खिलाफ भड़काउन दो। दोई जन की अच्छी धम्मा धाई हुज्जे ना, फिर मोरो बदला पूरा हो जाए और मोए सुकून मिल जाए। मोए तो ऊ देवरानी है, सबक सिखाउन है कि उन्हें मना कैसे कह दई। अन्ने साक लाला, तुम जैसे पति है ना, हर औरत हाँ मिलवे, लेकिन तुम्हारी पत्नी नहीं है तुम्हारे लाने बिल्कुल भी अच्छी। काय, ऐसी नौनी तो है? देखो लाला, ऐसी नौनी नोई है, तुम ई भ्रम में ना रज्जो। बा तुम्हारे लाने बिल्कुल भी अच्छी नहीं है। तुम ऊकी इतनी सेवा करत, ऊके उन्ना लत्ता भी उठा के देत हो, उहाँ है, तह लगा के देत हो, लेकिन बा पता है तुम्हारे पीठ पीछे का करत और का नहीं करत? का करत? राम, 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 बुरा बोलबे के लाने भगवान माफ करे। और तुम्हारे सामने हम बुरा बोलबो भी नहीं चाहत, लेकिन का करें, तुम्हें सच बताबो मजबूरी है हमारी। तुम कहबो का चाहती? तुम जैसे ही काम पे निकल जात ना, सो बा पता है का करत? का करत? काम काज तो गओ चूल्हे में, हाँ। वो फोन पकड़ लीत, वो फोन में रहत है नेट, तो मोए तो ज्यादा पतो नहीं है, लेकिन कछु इंस्टाग्राम कहाउत, हाँ। तो ऊपे आदमी जुड़ जात का कुल के लो। सो उनसे बतियाउत है। मैं एक दिन गई, मैंने कही अच्छा जा दुपाई के सो रही है, बस सो नहीं रही थी, बा तो है ना ऐसी करवटा लेती और मोबाइल पे पता नहीं दो तीन आदमी की फोटो दिखा रहे थे, ऐसे डिब्बा से बने थे, वो फोटो दिखा रही थी, वैसे ही अजीब से आदमी हते थे बे तो। मैंने उन्हें गाँव में कभू नहीं देखो, अभी तो कहूँ और एक ही आदमी है, उनसे गपियाबे लगी तो कह रही थी कि तुम तो बहुत अच्छे हो, हमारे पति से भी बहुत अच्छे हो, और पता है तुम्हारे पीठ पीछे का का करत। तो हमने पूछी नहीं है जब कि का किसे बतियाउत है। अरे भगवान, पति पत्नी के मामला में हम का करें बीच में घुस के, हमारा नहीं है ऐसा स्वभाव। और पता है, जैसे तुम काम पे निकल जात ना, सुबह फोन उठा के जात मोहल्ला में और जाने कौन कौन लाला हन के संगे गप्पे करत और रीलें बनाउत और वीडियो वीडियो फोटो खिंचाउत। तो तुमने आज लो काहे नहीं बताओ हमें? तो अब जब हमें पता चले, जब हमने अपनी आँखन से देख लओ, तो हमने तुम्हें तुरंत बता दओ। और जब मैं उके देखत हूँ, अच्छे से देखत हूँ। और दूसरी तरफ मैंने तुम्हें ईसे नहीं जे सब बातें बताई कि अबे नौ नौ ब्याह भओ, तुम दोई जन को कहा दोई आदमन के बीच में फूट डरवाएं। ऊपर लुगाई तो ऐसी है हमारी देवरानी कि बाल बच्चों समान है, कोई बात नहीं, मैं तो माफ कर रही थी, लेकिन तुम्हें जा बात बताबो बहुत जरूरी, तो ऐसे हमने तुम्हें बता दओ और तुम हमें गलत ना समझियो। हाँ, सही करो तुमने, और तुम तो हमारी बड़ी बहन जैसी, और तुम्हारा बोलबे को तो सब हक है, तुम कछु भी कह सकती, और तुम्हें तो जा बात पहले बताओ चाहिए थी हमें, हमारे पहले तो उके सुधार ही लेती। सुधार लइयो, ऐसे पति शांत होत ना, सो पत्नियन है, ऐसो फायदा नहीं उठाने चाहिए। मैं रुक जा, अब देखत हूँ, उका कितने का नाम आ जात है, कितने का इंस्टाग्राम सब चलवा देत हम अपन। हाँ, चले जाओ, चले जाओ। अब सही रहो, अब फायदा ऊकी लुगाई के खिलाफ। मैंने ऊके आदमी है इतनो भरो, इतनो भरो कि वो है ना गुस्सन में जाने और दाएं ऐसी कूट देने और अच्छी रुई सी धुनक देने और ना कहीं फींच के है ना सुखे देने वहाँ। अब मैं देखत पाँव ना मेड़बे को नतीजा वहाँ जो मिलहे। हाओ, हाओ, कछु बात नहीं है, नहीं आ पाए तुम ब्याह में, अब आज हमारे घर घूम जाइयो। अब का करत, नहीं आ पाए तो। हाओ। काय? किसे हो रही बात है तोई? रुक जा, हम तुम्हें तनक देर में फोन लगा रहे। तनक देर में काय लगा रहे? अबे कर ले पहली बात। हमारे मायके के दोस्त को फोन, तो हमारे संगे पढ़त रहो, सो ऊ आ नहीं पाओ हमारे ब्याह में, सो उने फोन लगाओ तो कि हम तो तुम्हारे ब्याह में आ ही नहीं पाए, सो उने फोन लगाओ तो कि हम तुम्हारे घरे घूम जाए भी, हमने कही आ जा घूमने। अरे काय है, अब तो ब्याह हो गओ हमसे, सो हमसे भर मतलब रख, ठीक है? और लड़कन से कोनो से नहीं, नहीं तो यहाँ कोनो और सबरन से जिनसे और तोरो मोबाइल भी बहुत चलन लगो नहीं? ब्याह हो गओ सो का तुमने खरीद लओ का मोए के मैं मोबाइल नहीं चला सकत? सो चला, लिमिट में चला, ऐसो नहीं कि ते चाहे जहाँ हो जाए, बताओ, उतनी का नाते से कि ते मोहल्ला में जासू होते, बतिया उतना मा होते, मोबाइल में कौन से जाने कौन सा बातें करत रहत। ओ मताई, उने भड़का तो अब समझ गई मैं, जब यहाँ जी कह रहे। का कही थी तुमसे उनने जिज्जी ने? कछु कही होबे, हम तुम्हें छूट दे, सो का मतलब जो नहीं कि ते चाहे अपनी मनमानी करे, ठीक है, कि हमारे मूड पे बैठ जाए। हम कौन कौन गलत काम करत जो तुम्हारे मूड पे, लेकिन तुम अब हमें पता है तुम काय कह रहे, हमें तो सब पता है। का पता है तोय? तुम्हें जिज्जी ने भर दओ ना। भरो नो, बस सच बताओ, तू मोबाइल चलाती है एक तो ज्यादा इतनो। का चलाऊत मैं? किसे बात करत रात में घर से भाग जात सो है और एक के संगे चार चार ठज्जा। जो देवर तो हमारा से ये पिंदूला सो। देखो तो कोनो और को आदमी होतो ना, को वहाँ इतनी भड़का दई होती, वो जातो दाएं सी कह देतो अच्छो धनक तो, लेकिन जो तो बातन ही बातन से गरियाबे लगो, जाने कैसो आए साँड़। अब मैं सब समझ गई, तुमसे तो मैं बाद में निपटूं, पहले वो जिज्जी से निपट के आऊं, का का भर उन्हें मैं सब देख लेतूं जिज्जी। मुँह से कहाँ निपटने और? तुमसे तो बाद में ही निपट लेहूं। कहाँ गई वो जिज्जी? कौन बिल में पड़ गई? अब तो पड़ गई होगी मैं बिल में। अब कहाँ हुआ देखने? कैसे हुआ मुँह मिल जाने ना, सो मुँह की ऐसी दशा करने की हुआ सब समझ में आ जाने। जाने कौन बिल में पड़ गई, मिल जाए एक दइया, ये सब समझाओ ना हुआ, मोरे आदमी के कान भर दे उन्हें। देख तो भगवान की ऐसी नांगन लुगाई है। ओ मताई जाती है पानी पी रही, मोर जिंदगी को सुख चैन छीन के। कहे जिज्जी? काय? चिल्लाओ ना, पहले तो जो बता तूने मोरे आदमी का भर दओ। ए, गटा खोल के है ना, ज्यादा आंखें नहीं दिखाने ना, आंख दिखा के हमसे बात करने। का कर ले, आंखें तो फोड़ ना दे हो तुम, लेकिन जो बता तूने मोरे आदमी का भर दओ। तोरे आदमी है, मैंने का भरो, कछु लो नहीं बोलो, मैंने तो वहाँ सुबह से देखो लो तक नहीं है कि कहाँ है। रांदे रांदे सुधरी न बन, पहले तो जो बता का भरत रही, इंस्टाग्राम में चलाओ तोरी लुगाई। ओ मताई, देखो तो मुँह पे कातलो नहीं बनाता, का गई स्टॉल? ओ मताई, देख तो पूरी गवाह तो रखी है, लेकिन तेने भरो तो ते ही नहीं है। अच्छा, जोन औरत पे कात नहीं बनत के का कहाओ तू स्टॉल और का कहाओ तू नेट, और उन्हें भड़का दा हो, जितने ज्यादा है ना हम पे है ना दोष ना लगा, ठीक है? हमें इतनी टाइम नहीं है कि हम इहाँ उहाँ भरत पे, ठीक है? जोन जी गबार रहती ना, जे ये चुगली करत फेर रहती, ना है माँ जेने कछु इतो रत्ती भर को ज्ञान नहीं रहत, बे ये कहती चुगली, पढ़ी लिखी बिटिया, कबहूँ नहीं चुगली करती लुगाई, ठीक है? तो मैं तो बिल्कुल अनपढ़ गवार धरी, तुम ने भरे हुइए ऊके कान। भाग इत्ते से। तुमने कह जाओ इत्ते से, एक तो मोरे आदमी के कान भर दे, ऊपर से मोलो मोह चलानी चली जाओ इत्ते से, निकल जाओ बिल्कुल, मोरी नजरन से हट जाओ, गवार कहूँ की। जा रही हूँ मैं। हाँ, चली जा, दफा हो जाए इत्ते से। जो का भौजाई ने बता दो हमें, सो पता चलेगा, नहीं तो पता ही नहीं चल रहा तो कछु। इत्ते यहाँ बैठी हो लाला तुम? देखो लाला, तुम्हें अपनी लुगाई से बहस करने, लड़ाई करने, लेकिन बीच में मोरो नाम ना जोड़ो करे, ठीक है? हमने तुम्हें अपनो भाई समझ के बताओ सबरी बात है, लेकिन तुमने ऐसो सिला दओ ऊको। पर तुम्हारी लुगाई हमसे लड़त आ गई है, उन्हें इतनी खरी खोटी सुनाई हमें, आज तक हमारे आदमी ने हमें है ना नांगन तक नहीं कही है, एक लफ्ज नहीं निकालो हमारे खिलाफ गलत, लेकिन तुम्हारी लुगाई ने नांगन, भेरटू, जाने का का कुलच्छन, जाने कितनी गाई सुनाई हमें। तमें? हाँ, हमें। तुमसे का का कह दे उन्हें? इतना सब कही, जितनी गाई मोय नहीं आउती, जितनी उन्हें सुना दई हमें। तमें? हो हमें, ओ का? चिंता ना करो, हम अबे तो प्यार से समझाओ तो कि मान जाए तो अच्छी बात है। अब ईखा ना हम अच्छे से सुधार। देखो, तुम हो सीधे, और सीधे को मुँह है ना कुत्ता चाटत। जैसे के लाने तैसो बनो, तुम्हारी लुगाई तुम्हारे लायक नहीं है, बा इतनी दुष्टन है, तुमसे बेकार है, तुम इतने सीधे साधे पड़ गए। लेकिन वो तो कहो कि हम रात घर में, हमें सब कछु चीजें पतो है कि बा का का करत पतो है। अबे दुकान पे गई थी, जाने कितने लालन से बतियाओ दुकान पे। अब तुम बताओ कितने लाला बैठे रहत हैं और जाने मजाक मजाक में कितने मजाक करत है बा। करता ही है काय? अब मैं रुक जा, अब तो मैं कहती हूँ कि अगर जैसी ऐसी डांट डपट के मान जात, अच्छी बात है। देखो लाला, कुत्ता की पूंछ पुंगरिया में चाहे 2 साल डालो, चाहे साल भर, चाहे सदियों, जब निकालो सो टेढ़ी की टेढ़ी निकरे। ईसे अच्छो है, ऊ की पूंछ काट दो, ठीक है? मतलब? मतलब ऐसो सीधी उंगत जैसे घी ना निकरे ना, सो उंगत जे टेढ़ी करने पड़त है। बा नहीं सुधर रही प्यार से, एन गरियाओ, बसेड़ा ले जाओ, सो एन मारो, ठीक है? अपनी इज्जत का होत है खानदान की, ऐसी अपने घर की बहुएं बिटियां ऐसी मुंह उघारे फिर रही, तो बाप नहीं है ना, इज्जत खराब हुज्जे, तुम्हारी सबसे पहले हुज्जे, खानदान की तो बाद में। तो भौजी मैं मारत ही सो नहीं तो क्या भैया, भाई तो 4 दिन भए हैं ब्याह के लाने। अबे मारन लगो सो कौन आदमी कहन लगे कि ले, अब इनकी 4 दिन ब्याह का भए, वो जो लो तुरंत मारन लगो, फिर लोग आई खां। जो मौका है सुधारबे को, बिगड़बे से पहले इंसान सुधार दो, ठीक है? अबे ज्यादा नहीं बिगड़ी, अबे मौका है सुधार दो। सच कहत भौजी ते, अब ना मैं जात हूँ सो अब उखा ढंग से सुधार तब। और लाला तमाम बातें हैं ऊके बारे में बुराई बुराई, लोग मोए कान में फूंक के जात, लेकिन अब मैं बताबो नहीं चाहत, बा कितनी बेकार है, मैं बताबो नहीं चाहत। अब तम बस इतना ही भर रहन दो, अब मैं उखा देखत हूँ, बाकी देखा हो जात अपने मन की। जाओ, अब्बे हाल जाओ। दे दो मैं दो तीन। प्यार से काम ना चले ना तो खानदान की इज्जत बचाऊ ने, फलाने ढिकाने जो ना कहत फिरे कि फलाने की बहू ऐसी फिरती लालन से, ऐसी मों लगी, ऐसी बतियाउत। अब प्यार से समझाओ तो सब उल्टी लड़ती, अब मैं जाके दो तीन दे दो पहले। हाँ, दे दज्जो अच्छे। हाँ, अब जाओ। बाद में बात करो फिर उसे अब। हाँ, हाँ। अब सही रहो। अब जा है ना देवरानी, जितनी चूं चपाट मुँह से करे ना, उतनी दफे मोए ई के आदमी है इतनो भड़काने, इतनो भड़काने कि ऊको आदमी जे है और रुई सी धुनक मारे। अब मैं देखत, मोरे जेठानी होबे को कछु तो फायदा होने चाहिए, और फायदा बिल्कुल है। वो देवर है ना मोरे बिल्कुल काबू में है, जैसो मैं कह दूं ओसई ऊ करत है, सही करत ऊ। हेलो दोस्तों, कैसे हो आप सब? आज देखो हम बहुत दिन बाद ऑनलाइन आए, लाइव चला रहे हैं बहुत दिन बाद। आज देखो हमारी शादी हो गई, अब बहुत दिन बाद लाइव चला रहे सही में। हाय देखो हम अपनो घर दिखाए तो मोना, देखो जो हमारा नैदा है ई साइड, देखो, और जो हमारे इते पानी पियत, और देखो हमारा जो कमरा है, हमारे इते परत है। अरे यार सही नहीं आ रहा नेटवर्क। देखो, अरे नरेंद्र तुम भी जुड़ गए, और कैसे हो तुम? सब जने बढ़िया हैं। सही आवाज नहीं आ रही का? हमें तो आ रही अच्छी आवाज। काय? जे हो तुझे जे बताओ, ठीक है नहीं? जे नरेंद्र रमेश का नहीं? ओ मताई मार खा रहे, लाइव चल रहा, सबने देख ला, बिल्कुल बेइज्जती करवा दी मोरी तुमने। बेइज्जती? तमने तो हमारी कोनो इज्जत ही नहीं छोड़ी बिल्कुल। काय, की से बात कर रही थी ते, हैं? और जो कौन है रमेश, नरेंद्र, कमलेश, ये कौन की के नाम ले रही थी या? नाम ले रही थी, का गलत कर रही थी? लाइव ही तो चला रही थी मैं, काय कौन फोन में घुस गई थी? हम नहीं जानत लाइव वाइव कछु नहीं। और तैं जो बता, तो ब्याह हो गओ, फिर तो दूसरे आदमन से कैसे बात कर रही? पर नांगन जीजी बा कुलक्षण डायन, बा बिल्कुल कान भरवे में एक्सपर्ट है बिल्कुल। जे ऐसी को ना मायके में गवार रखी बिल्कुल। कायदे में रज्जो, ठीक है, सो फायदे में रहो। और जिज्जी के, ओ मताई। मतलब भौजाई के खिलाफ तो तुम एक शब्द ना बोल दज्जो, ठीक है? ओ तुम काहे भौजाई की इतनी पिच ले रहे? काय से बात सही बताओ, तो हमें तो खान झूठ नहीं बोला था हमसे, ठीक है? और डायन, वो पूरा खाए जा रही बिल्कुल। जब हमने कह दी, उसे कछु नहीं कहने, नहीं कहने। फिर काय कहते हैं? मताई। कैसे आए तुम? जिज्जी के पछारे मोए मार रहे। ओ मताई, मैं तुम्हारी लगाई हूँ, तुम्हें मोए पर रत्ती भर भरोसा नहीं है, जिज्जी पे आया तुम्हें भरोसा, पर नांगन जिज्जी कुलक्षण डायन। नहीं ना भरोसा तो ऊपर बिल्कुल नहीं, ते ऐसे काम ही कर रही अब। बा नांगन, बा बहुत नांगन है, बा मोए हम ना घिची टपाटी का ज्यादा नांगन, नांगन कहीं। ओ मताई, वो जिज्जी के पछारे मोए घिचिया दबा रहे। वो कुलक्षण, हाँ, वो तो मैं ढंग से ही देख ले, हाँ। तो जिज्जी भर नहीं का, ठीक है ना, पूरा मोहल्ला का तोरे बारे में गलत अब। ओ मताई, सो पूरा मोहल्ला भी बेई भरत हो जकान। ते ऐसी कौन माने, चल, चल, चल। नकटा जू, पहले सुन तो लो, इंस्टाग्राम चलाई तो पैसा कमाइत हम। पैसा हमें नहीं कमाउने, तमसे हम खुद कमाइत, हम है इतने हिम्मतदार। तुम तो बहुत कमाओ, का पैसा कमाओ? रोटी भर खवा दे तो बस हो गए पैसा। अब तो का करने का, पैसन से पेट भरने? पैसा से पेट नहीं भरने, और ना लत्ता नहीं पहनने, फैशन नहीं करने का। हाँ, जो का पहरे और? जी, ऐसे, ऐसे तो कभू मैंने मायके में पहरे नहीं है, ऐसे मॉडल कपड़ा पहरे के तुम्हारे का देखे लो ना होंगे, तुमने कहूँ। तो मायके में धुतिया थोड़ी पहरती होता, तो सूट सलवार पहरती होता, जो का धुतिया पहरवा रहा मैं। वही तो तुम शुक्र मना लो, तुम्हें इतनी अच्छी लुगाई मिल गई कि जो तुम्हारे जो धोता धोतियां लपेटे फिर रही, कभू जिंदगी में नहीं पहनी मैंने। अब तैने हद कर दी, ठीक है, अब तो साड़ी भर पहर है, अब सूट सलवार एक न ले जाए ना तो अब पहनने आज के बाद अब। तुमने कब ले बाद मोए सूट सलवार ना कछु? हाँ, तो बा मताई रख गए थे लेके। लाला, कोनो भी इंसान हो, बातन से नहीं मानत होता, और जेको बातन से नहीं मानो ना, वो बसेड़न के मार से मानत, ठीक है? ओ मताई, जा जिज्जी तो देख कितना मुँह चलावे लगी, जा नांगन, कुलक्षण डायन, ते मर जाए ते, तो ठंडरी फुक जाए, तो कंडा पड़ जाए, कुलक्षण, मर जाए ते चली जा नांगन ते से। आज तक हमारे देवर ने ना हमें गारी नहीं दी है, लेकिन जा आज की आई, हमें तुम्हारे सामने गारी दे रही है। देख तो जा कुलक्षण नहीं है, शर्म नहीं आ रही, मोए कुटवा री, मोए आदमी से नांगन, तो आदमी तो साधे नहीं है। सो का करें हम इको अब? तुम है ना छोड़ छुट्टी करवा लो, ठीक है? हम तुम्हें है ना दूसरी लुगाई अच्छे से अच्छी, सुंदर से सुंदर दिलवा दें, ठीक है? अच्छी दहेज वाली। ओ मताई, इहाँ शर्म नहीं आ रही? देख तो का छोड़ छुट्टी करवा दो। और तुम सुन रहे, मोय अब तुम्हारे राने नहीं है, और ते यही है फिर रही, राख ले यहाँ, एक काम कर। देखो, देखो, तुम्हारे आगे कैसी कर रही है, वो कैसी बोल रही। निकल ते। अब तुम सुनो। तो लो, ते चुप रह बिल्कुल, तो निकल आराम से, तो लो कागज पहुंच जाए, ठीक है, डिवोर्स की। चल निकल। हाँ, मैं भी तुम्हारे जैसे गवाला नहीं। चल, यही गवाला ना राख लो, चली जाए नागन कुलच्छन डायन मर जा। हेलो दोस्तों, हमें आपकी मिस प्रिया बुंदेली। दोस्तों कैसे हो? आशा करें सब जने बहुत बढ़िया हुइएं। आप लोगन हाँ जा वीडियो कैसी लगी बताइयो कमेंट में, और ये वीडियो में कौन सो पार्ट अच्छो लगो जो भी बताइयो कमेंट में।